Welcome to Time News Studios. You are watching 11 AM Bulletin. कराची यूनिवर्सिटी आबखाती हमले केस में अहम अग भराई। कानून लागू कंदड़दारनि जो औरत बम्बार जे वालिद जे घर ते छापो। कार्रवाई स्कीम 33 में वाक़े रिहाइशी सोसाइटी में कई वई। घर मां लैपटॉप ऐं ॿियो सामान कब्ज़े में वरितो वियो। दस्तावेज़ कब्ज़े में वठण बाद घर सील कयो वियो। CTD ज़रियनि जो चवणु आहे त इन ई घर में कुझु हफ़्ता अॻु बम्बार औरत जी भेण अस्मा जी शादी थी। बम्बार औरत जी भेण बि PhD डॉक्टर आहे। नौशर फिरोज़ इलाइक़े पडीदन में घर ते चढ़ाई। सहाफ़ी समेत 2 ॼणा खंभजी गुम। पुलिस ऐं सादा कपड़ा पहिरियल माण्हुनि वार्ड नंबर 3 में घर ते चढ़ाई कई। सहाफ़ी हैदर पल ऐं रमज़ान बुर्दी खे मुबैना तौरु खंभे गुम कयो वियो। नौजवाननि जे वारसनि जो चवणु आहे त घर जा ताला टोड़े तशदुद बाद नौजवाननि खे खंभियो वियो आहे। असांजो कंहिं बि तंज़ीम सां वास्तो नाहे, नोटिस वरितो वियो। ऐं घोटकी जिला के आदलपुर वेझो नौजवान जी गुमशुदगी के ख़िलाफ़ टायर साड़े धरणो। 13 ॾींहंनि खां गुम थियल ॻोठ मिठड़े वासी रियाज़ सियाल जो ॾस पतो न पियो। वारसनि जो खानपुर रोड ते टायर साड़े एहतजाज। नौजवान जे वालिद मोहब्बत सियाल जो चवणु आहे त आदलपुर पुलिस संदन मदद करण लाइ तयार नाहे। आदलपुर थाणे ते रिपोर्ट दाख़िल थियण बावजूद पुलिस का बि अॻु भराई नाहे कई। SSP घोटकी समेत इख़्तियारियूं पुट जी ॻोल्हा में मदद कनि। अस्सलामु अलैकुम। टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां हमीर शेख। हेडलाइन्स ज़माने थियूं तफ़सीली ख़बरूं हिन ब्रेक खां।